আগতে হুদুতিকা সত্যরে চলিলে চন্দ্র সেনাপুরে প্রবেশ হেলে গো প্রবেশ হেলে नंद के ही नहीं संगे और राधा को भेटिली एवं तो जुगे मकर की कारण सखी मकर की कारण सखी सजनीले अच्छा केंता कुछ सिरकलर बोली छे ए कहीं आई छुत में नहीं जान पार नहीं लो ये मां है तो मनोनी पर केंता केंता है चो केंता बोले ए दीपा पर नसुचे नसितला वाले जो जरतब टिके होतला भले लेनो हटा तो सुरपानु जनता तेते लांबुल आचार चटनी टिके धोइनु आर हमर मरन होरी आर संग आइचू का करबा लागिलो छोटा बाल लागी का बची टुणमुड़ परछा लागबा आ केंता लागबा लगावा तोरा बुआ थुतना लगबा मां पर मोल मोल घुड़ा मुई तो कहनी न भल लागबा बोली तमे कहथले चलू छी तोटा टिके टर नहीं करेगी नहीं और तोटा बेला करसी ए भल लागसी परेलो मकरो जोर तो बानुथिले भाई तेते लामुल टिके खाइले फिर 5 नासी नागो जानी छे बितरा जानी छे तेते लामुल बासी पोखर रे सुआबा हती लगे आइछु सतके हेले गुटे कथा कने जानी छ काई ना कहमी तो सरापन चरियाती बाजू चमन रे मकर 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 मोर बोल होए होए ए तुम्हें तियाती केंता संगे आइलो आइलो तुम्हें तियाती केंता संगे आइलो सुनी से घरे जहां भटक ताही जाउछ इताकर कथा नहीं धरबो भाई हेंता ता जाही गले भी हेंता के होए सरापन चरियाती बाजू चमान तन रे मकर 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 मर बोला सरापन चरियाती बाजू चमान तन रे मकर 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 मर बोला राती केंता ढोंगे आइलो तुम्हें की राती केंता ढोंगे आइलो आर माकी जबा सुना तेला मरु चको हरलो मकर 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 मर बोलो हाय हाय तुम्हें की राती केंता ढोंगे आइलो तुम्हें की राती केंता ढोंगे आइलो
सिंदूरटी का मुंह के जाए माने डलिया कुसाब करूचा बेने लाल जोर सिंदूरटी का मुंह के जाए माने डलिया कुसाब करूचा बेने আর বসত তোমার হাইতি বাসুল কি সতরল মকর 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 মর বইলে আর বসত তোমার হাইতি বাসুল কি সতরল মকর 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 মর বইলে राती के ताठंगे आइलो आइलो तुम्हें की राती के ताठंगे आइलो गुटे कथा ले कड़ले कहमित का कहे मकरले नहीं कोन तुमको देखिर बड़ा लुब लागे जाउ छी ए मोर कना के लुबे हस तमर काना के लुबे हसी होय कहत सटा पहले नहीं बुझलु है तोर गुड़टा कना तोर सैंडल ओ सैंडल के चप्पल के सैंडल नहीं से कहत है खाना कहू छी जानि छक मम्मू आघ चाली आउथिरे मोर मकर जी छम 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 करथिला हेले यहाँ दे जेते बेले आसले आवाज सबत केनता नहीं हेबारे बोली छे हेतले मी कहउत्री कना कहत है काना कहमित होय होय आर देखे जानी टानी टानी बारो हाथ सारी अर पिंदे आर पिंदे जाए मकर नहीं दिस रेडी आर देखे जानी टानी टानी बारो हाथ सारी आर पिंदे जाए मकर नहीं दिस रेडी खिजरीटा याडू साडू है बने बोले मना करती नहीं कि नहीं मुई जाने तनी तोर मगर मते खोजु थबा है तो तई कर्म आगे बने लु खोजु छन दे तो खिजिगिरी पलाला न हटा ताकर घर के आइ छर खिजु छन नहीं खिजबार हटा है थुतना के देख वाह हो खिजुन जाटा कियान बुझा ए मकर असल नहीं धर ताकर कथा असल ए आइले न मको हे ताहासो आगो आमु सुनी आगो ती घाटा की दे का बोलबू छा छुई करबू ने मैत्र कोनिया बोलबू नहीं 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 हैं हैं का बोलबू से तोरा छाड़ी दमी और जा हवा बोलमी आर मुई जाय छल चोरे जिमी
করুছু গাছরে করছে কাল মুহাত তো ডাকি দে নাগ হগ আস বলবু নাগ হগ আস বল হয় নাগ হগ আস বলবু ডাকি দে সকাল পালন কাল মুহা দাঁত দেখাউছে নাগ হগ হয় নাগ হগ গা হগ নাগ বলবু হগ নাগ চিরে মা হেটা কাহাকে ডাকুতবে কাহাকে নেই বলতু আমা পর কালহাই ডাকিনি ছুয়া না ধরি দেবু তাকর ছুয়া না ধরিকি ডাকবু কানা কানা মঞ্জুর মা বলবু মনু হুম মনু নাই নি নাহলে নাড়ুর মা বলবো বড় নাড়ু সান নাড়ু বল দেবু যা হয় তাকর ছুয়া না বড় নাড়ু যে নাগ হগ হগ নাগ নাগ হগ হয় নাড়ুর মা বল রে কাল মুহা নাড়ুর মা বল আগ লাডুর মা হানরে হে তিগরি ডাকবু যে হেবা কা আগ রাজার মা এন্তা বলি ডাকবু কা সান লাডু বড় লাডু আ তক তক নাগো হগো নাড়ুর মা হয় গো নাগো নাড়ুর মা বল দি হয়ে গো আমার লাডুর মা ইয়ারে দেখ হয়ে গো আমার পাড়ির মা ইয়ারে দেখ আগ एक्चुअली उसो जानिछे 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 मुई केनतारे बैग धरि गिर जाउछे बच्चे परे उसो कसा जानिछे तोते निंदा नै गो ए मगरो छाड़ो इता करो छाड़ो जे का बच्चो कहो देखछ का बच्चो চিরাতা ए মকর গোটে কথা কানা জানিছ কানালে মতে আর গো পাগলে নাই করে ন কাল আইতা যে খোলা খোলি কই দিও ए नै खिजबा बला कहमी কাকা हेलो दुती का बइले सुनालो सही আর গুপাত কথায় কইবি মুইলো কইবি মুই হেলো মতে পেসি চন্তি নন্দ নন্দন কান্দু মতে পেসি চন্তি নন্দ নন্দন কঠারে তাকর বলিছি মন সত পুরুষ ব্রহ্ম কানে হলা কথা কইছ কত মরবে দে বুঝলো কি নি নাই বুঝা আমি কথা ডাইরেক্ট কইলে বুঝবে আজি শিহরির সঙ্গে বিহারি বুঝকে মকর এলো মকর আজি শিহরির সঙ্গে বিহারি বুঝকে মকর এলো মকর পূর্ব ভাগ্য অটে দিলা তরলু মকর রাধিকা পাইলে পাইকি গাইলু এ পাপ চরিত্র কাহু শিখিলু আসি কৃষ্ণ সত্যি মানে পড় যা আসি কৃষ্ণ সত্যি মানে পড় যা তাকো নামে কখন পাইল আগে ই মোর হৃদয় কম্পন গগতি জানা সজরি সজনি हेलो कहाँ बोलसन कहाँ से जे पान पीला वो को आर कहाँ से यार कहाँ से कहता नहीं जुटला रे जुटसी हां আর ছুয়া প্লেন হতলে ছুয়া পিলা হাসো देखो जगह भंजा बथरा मान कने पर छुआ पिला आसन केंदा कथा मन मारी देला मा गो भाई गो हे छुआ पिला बाटा छाड़ी दियो दूरर कथा भंजा बथरा अशांति हेले जेते कमाले कुडाले भी ओटेनी दाना धरा नै दिए जहा भी कमाबू बुर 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 उड़ी जबा केंतारी ने रहबा रात को 3-3000 4-4000 5-5000 बोलबू ना गो मा ई मामू मामू और भंजा बथरा अशांति अचन गग अचन महम अचन नेहला द्रव जुडसी आकाश उतरा छिड़सी और हेन टाहना थिदले टप हेन टाहना थिदले टप हेन टाहना थिदले टप आगो जिबे कासे बेटियान खा अन अन तकिया
काल मुहे हाथ तो इटा तो से भूला घर गुरमठिया के उठे आनी छुती ची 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 तू कणा के देखि गिरी आलू ए बच्चा इटा कणा के देखि गिरी आलू तार थुतना के काल मुहे हाथ तो तार लाल ता के देखि गिरी ओ ई कलर के जाथी देबु जाना तोते मोठिया चूर बोलबे ए मकरो चलो जीमा भाई आर केबे केबे नहीं जीव पछे ई थोरे मिता मानो ए मा कोले कोले ठोसकी दे आतो ए मा कोला कोला ठोस के ती नी कहबो मुई घुर तो चले काल मुहे हाथ तो तू पुली दे ए राकुन बाजले मागो केनता होची ना गो तो चलो केनी किछि मु बोल ए बाबू निकल नहीं हे पर मकरो कहला जी पिला के मुई भंजा बोलछी पंजा बसुती कहला काहला है कहमी तो कहता ए मोर बिटा पीरे अकन को के बेभन जा ये मामुई काहे कहनी रे मैं तू टोड़ने ए दे मोर मंगल सूत्र संख्या को काटी के देव चलो जा हाय हाय ए मोर कपटी रे अकन को मोर के बेभन जा ए मोर बिटा पीरे अकन को मोर के बेभन जा ए मोर बिटा पीरे अकन को मोर के बेभन जा नाइसे कहमी कथाटी कहता और सत्य तो पड़े सावित्री से तो संसार रचिले कीर्ति मा से तो संसार रचिले और सत्य तो पड़े सावित्री कीर्ति से तो संसार रचिले कीर्ति मन सदन निज पति करिथिले रक्षा मन सदन निज पति करिथिले रक्षा ए मोर बिटा पीरे आकान को मोर के भजा ए मोर कपटी रे आकान को मोर के भजा আর সত্যি তো কইলে নষ্ট জন্ম বিধবার কষ্ট সাত জন্ম বিধবার কষ্ট আর সত্যি তো কইলে নষ্ট বিধবার কষ্ট সাত জন্ম বিধবার কষ্ট আর ভগিবনর কমাত শাস্ত্রে হইছি লেখা আর ভগিবনর কমাত শাস্ত্রে হইছি লেখা এমর পিটা পিরে একান্ত কেবে ভরা
আর গোটে কথা কহিমি ভাই আস কহিমি তো সত্য কহিমি সত্য কহ সত্য কহিমি হয় হয় কহ কহ ধারে আছে সেতি লাগি পতি গুরু পতি পরম বান্ধব পতি সেবানারী ধর্ম হয় হয় পতি গতি মুক্তি অর্চনারে মতি অর্পি করুথিব কর্ম হয় হয় জানিছ কানি বুঝলি বুঝলি বুঝলা হয় সত্য বুঝি পার नहीं बुझी पारबालो হিন্দা কায় হয় আর পতি সেবা পত্নী ধর্ম অন্য পুরুষ নদিয়া মন অন্য পুরুষ নদিয়া মন আর পতি সেবা নারী ধর্ম অন্য পুরুষ নদিয়া মন অন্য পুরুষ নদিয়া মন আর ভূতা হেব নারী জন্ম কৃষ্ণ রয়ে শিক্ষা হয় হয় হেব নারী জন্ম কৃষ্ণ রয়ে শিক্ষা এমন পিটপিরে মলপটিরে মোর কপটিরে আর কাঙ্কু মোর কেবে পড় যা এমন পিটপিরে মলপটিরে মোর কপটিরে আর কাঙ্কু মোর কেবে পড় যা नहीं जा नहीं जा नहीं जा टोटली बिल्कुल नहीं जा एक के बुझाई कर भी नहीं जत्ता बुझाला भी नहीं हाय टोने मारे मारे में रस्सी काटलू का रेडी तोले लागला देखलू जे सुनलू मत का का बोले सुनलू करे काल मुहा तो खाली खाबाटा सुबाटा ठीक जानी छु भलो मंद किछि नी हैं मत का बोला सुनचु का तू यदि कमे कुडे पारछु तू मु एते घाटिसानी ही मूर्ति गाई माइकना गुटे हिगरी कोधरियाटा भलके मत बिया हलु नाले कुटुम पुसी तू काल मुहा मत का बोला जानी छु तू बिटा लंपटीटा आर काटा आरकाटा वाला क्या है बोला हमर टुने आसनी आराम हेंता कदा कहूनी हे मा पर टेरी टुने आइसी हैं हेंता बोला तो बोला मुई सैनी मते बोला की तोर घता के तू सेवा नहीं करबार बोला मुई तुम्हार कणाउ ना कोनी हो काना नहीं उना करी कणाउ ना कोनी कहतो सब सेवा कलार गुटे दिन काले उना करी छे कणा कहतो कह पाजलु के कह चिपा चुपीटा नहीं देबा चिपा चुपीटा बोला कणा सेटा चिपा चुपीटा नहीं दे कणा सेटा गो हां सटा गो हे पौज ई काल में पाउच पीबा लागि मरुछु इटा जत्रापति तिहार बाहर दिन नहीं देखबार हमर गाय रे तो बंद करिछ ना हमर आज्ञा माने समस्ती सब दिन तीनटा पीसी आज नहीं पाला गंता चाबी रहला रे उतर फेने अरे ई बार तार घता के सेवा करछनी मोर सती सावित्री पार्वती मोर बैठा जाली मोर डिबरी जाली मोर ललठो जाली मोर सलता जाली मोर लाइट जाली आगे लाइट जाली नहीं बरबू जागर जाली बलबू जागो दिबे जासी और लाइट नहीं लिबे टिके जलालू बोले जल्ला काल माई लाइट मारी के दे देवता करबू हैं तार सेवा करछे सेवा कला का करबू तार मनुष्य रहला पाखे ई बहु रहला पाखे का के सेवा करसलो ए बहु का के सेवा करछ नने तको निनी दादा फतुनी ना फतु के सेवा करछि आगे तार फोटो हैं ने फोटो सेवा कला का करबू छुआ नहीं कि पिला नहीं चटक देखले ए तोर छुआर की ढहला न का रे इता के बोलतबा ए तोर छुआर की ढहला न का रे बोतुआर पर छुआ के आबरी गिर धरतबा या बिल कर थले है तम ननी आम ननी दिने हेटा धरि देले जे काहे गला है दिनु तमर छुआर चुन्ना नहीं छड़बार उठ बस होची छुआ देखु कि नी जाम ननी का कले तम ननी टोळीटा देखो आम ननी पटोणेटा ये बाती ताको ननी टहेटा टोळीटा है तो लागे हमर घर के डेली आउ छे मामू आ का करबा लागी चुहीबार लागी जे पाके आउछन के सुतालो मौछ सुता सुते दे दे लो माता बरे हता हाँ। बहुटरी पाके कुदुचे हरे बहुटरी सोहेटा घोयता करे भी औसती नहीं सुनो गो मा पर भी रक्षा ओकरा कुलाउन ये गलो मोर मुर्शिया कोन तमे जदी अच्छा रंता बोली चल हाँ। तमे ना थिला बेले आर काना नहीं नहीं थिला बेल के बसी 1 2 3 मोर घोतार धर्म ऑल इंडिया फ्री और
मोटा 3 डेली 3टा धन्य 2 टका ना गो आगे सुनुच कि নিজকে দেখো নিজে ভালো ছো সংসার ভালো ছে আর সংসার কে দেখি কি চললো বইলে পটে পটে রটে রটে পটে পটে রটে রটে পোকে বার বহুত কপড়া পেটে দেখ রে সে হ্যাঁ উদা কপড়া ভর কেন্দা দেব এন্তা কে দেই দেব মাগো জান নাকি মারছে মুই হেতি লাগিনে সে ভুরতাসি মামু গো এ যেতে পতি কলে নারী নাই অসতি কইলা রে পোট্রি 100টা ঘয়তা বলে কি গুটে নারী বি অসতি নে হয় না গো মামু আর তুমি গা পিলা নিকে গলে গুটের 2টা হলে অসতি হবে কা গো দাদা এমর কথা শুনি ফাটি যাবা তোর ছাতি লো শুন এ রাধে শুন এ বহু সুর পুরাণ নীতি মরণ হরিয়া মরণ হরেন তুই অছু যে মোর সে কেতে বল পুরুছে হ্যাঁ তো তাবে গোটা সং মামু গো এ যাতে পতি কলে নারী নাই অসতি এ যাতে পতি কলে নারী নাই অসতি মোর কথা শুনি ফাটি যাবা তোর ছাতি লো শুন এ রাধে শুন এ বহু সুর পুরাণ নীতি এ রাধে সুর পুরাণ নীতি জানিছু হচ্ছে এটা হচ্ছে কলাকার এরিয়া এটা ভোড়ার ঘর মানে এটা অছনি না সব হেলে যাহা বি কহমা টিকে পুরাণ পুস্তক রু বুঝে গরি কহমা আমি তো অধিকা নাই জানিনি কেমামু সংসার মধ্যরে এন্তা গুটে নারী থিলা দিনক গুটে পতি পূরণ করথিলা দিনক গুটে পতি পূরণ করথিলা হেলে বি সে নারী সতীরে গুণ না থিলা হ্যাঁ মতে বি হে করিছিলা গা তোতে কারমা সে নারী না হচ্ছে কানা জানিছ মামু গো ইতার নাম নর্মদাল রামায়ণর কথা নি জানুছন কাছে আগরু কইতরা জানবে কাছে নি কা এন্তা গুটা থিলা যুবতীলো দিনে কে বরে গুটে পতিলো দিনে কে বরে গুটে পতি এন্তা গুটা থিলা যুবতীলো দিনে কে বরে গুটে পতিলো দিনে কে বরে গুটে পতি কিতা নাম নর্মদাল রামায়ণর কথা ইতা নাম নর্মদাল রামায়ণর কথা আর 100 পতি বরিছে হেলা সতী আর 100 পতি বরিছে হেলা সতী লো শুন রাধে শুন হে বহু সুর পুরাণ নীতি মোর কথা শুনি পাটি যাবা তোর ছাতি মোর কথা শুনি ফাটি যাবা তোর ছাতি লো শুন রাধে শুন হে বহু সুর পুরাণ নীতি মোর মকর হাড়িরা খাউছন গুড়লা পড়লে গাধি যাউছ হেলে নারীর ধর্ম হচ্ছে কেন জানিছ 5টা ঘয়তা বেলে কলে বি গুটে নারীকে সতী নেই বলা যায় হেলে নারীর কর্তব্য কেন মামু জানিছু নিজর মনুষ্যকে তুই জানা করছু কর হেলে মিছ কথা নাই কহবু যদি পদে তুই মিছ কথা কহিলু তুই যেড়ে সতী হিতলে তুই জুনা অসতীরে গণনা হেবু মামু গো কাথি লাগি কইছে জানিছু সত কহলে টি সতীলো অসত কহলে অসতীলো অসত কহলে অসতী সত কহলে টি সতীলো অসত কহলে অসতীলো অসত কহলে অসতী আর সত্য যে ভাসইলে সে সতী বলাই মরণ হরিয়া হেতি লাগি মুই বেসার ফুটা কথা পদে হেলে বি তোতে মিছ কথা নাই কহে খালি গুটে नु বেসার
যে অসত্য ভাষা সে নারী অসতী কথা শুনি ছাতি হাসি করতি রসুন রাধে শুন বহু শুনির পুরাণ নীতি যেতে পতি গলে নারী নাই অসতী কথা শুনি ফাটি ଯିବା তো ছাতি রসুন রাধে শুন বহু শুনির পুরাণ নীতি चलो का पी लगे बाउनु छ कोसी काखेर मितान दिछे नून मिर्चा किछि न लगे खाला डर खा हे तिनी कहबू नी भूरतौ छे एंता जना बोली चको मामू आर पिलार घर के चलो केते केते धन केते केते संपत्ति केते केते जमी बाड़ी केते केते काना काना अछि घरु घटा के नहीं बाहर करे दे पिला का करबो जानि छ हां घरे खाली थिबो थिट्टी के उलथबो हगुतबा खाउतबो लेट्रिन बाथरूम सब सबको घर घटा के बाहर करई नहीं दे का कर मुझे लेट्रिन बाथरूम की আছে का करमु कहत है का करबा बोलछ ये है वा हगी देबो खाई देबो हगी देबो खाई देबो खाई देबो हगी देबो हगी देबो खाई देबो खाई देबो हगी देबो কি কহগো মোর বুয়া আসলো আস তাকর কথা নাই ধরবো নাই হে পারে আর সে বাবু ঘর को बोलबो जे तमन माई परे নাই बोली चन को बाबू আর তো परे नहीं जा जीबो मारबो ये मां दाद नहीं देखाबू অতি ঔষধ नहीं हेबू ভিতরে ভিতরে খুলখুলাই দেবু পছে হেতি লাগি আজি কালি দুনিয়া রে যে কোনসি কাম করবু निराश नहीं हेबू नहीं गले जे का हेला तीन थरबा घर के कोई पठाले न दे पिला के आज का आसबे की काल का आज आसबे आज का आसले आले केंता करमी जानि छ केनता करबो मते माई बोलिबार केंता अंता कथा माने कहि छन जे आले देखबाना दुई कान के धर्मेर पचामिना पूरा नी पचाबो कोचा रखि देबो 4 दिन बय तोर जीवना नाले सर केटी जासी सत कथा भाई जो कहि देबो जे बाबू घर मामू निपत के ब्रह्मासुरी ने बुझाला केने बुझबे चल जी मत चल आलो दुतिका बइले जाऊ छी मुई मोर बल सजनी मानिल नाही ए मसुरी राधिका नो देले उत्तर हे गोला बाट तते मारुटा कर मा किता पुरा पुरा रे